عبرت ब्रेकिंग न्यूज़ قاضي احمد जे रिहाइशी इलाइक़े रमज़ान राहु ڪالوني में वासे औरत 40 साला زاهده माछीअ खे पंहिंजे मुड़ुस जवाबदार गुलाम हुसैन माछी घरू अणबबत मामले ते लोही पाना हणी क़त्ल करे छॾियो। वाक़े खां अॻु मज़कूरा जवाबदार पंहिंजे ज़ाल खे सख़्त तशदद करे लोही पाना हणी ज़ख़्मी कयो हो। खेसि काज़ी अस्पताल मुंतक़िल कयो वियो, जंहिं बैदि खेसि ॻणतीअ जोगी हालत में नवाबशाह अस्पताल नियो वियो, जिथे ज़ख़्मनि जा सूर न सहंदे औरत दम धणीअ हवाले करे छॾियो ऐं फोत थी वई। मक़तूला औरत जे वारसनि जो चवणु आहे त बेगुनाह औरत खे क़त्ल कयो वियो आहे। पुलिस मूजिबि जांच हले पई। जवाबदारी जी गिरफ़्तारी अञा अमल में न अची सघी आहे। फारूक जूणे जो इबरत न्यूज़, काज़ी अहमद।